संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे। बहुत सारा प्यार नहीं, बहुत बहुत सारा प्यार। अभी सो के उठा संगवारी हो, 8 बजत हे। कैसे? हैं? एला देखो, मोर बेटा मड़ियाए के कोशिश करत हे। बाबू, राधे राधे बेटा, राधे राधे मेरे सोनू। आहा, आहा, लल्ला, ए लल्ला। ना बनाना हे अभी नाश्ता सुबह के, तो चलो फिर नाश्ता बना लेथों, ओकर बाद फिर आप मन से मिलथों। तब तक आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो में नवा हो तो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, मोर चैनल में नया हो सब्सक्राइब जरूर कर दू। तो संगवारी हो, फाइनली घर के काम वाम भी हो चुके हे, बट अभी नाश्ता बस बचे, तो यदि नाश्ता बनात ही, मतलब कि मोटा रोटी बनात हूँ, मोला बहुत अच्छा लगथे वो, तो ओकर कारण एला बनाहूँ, है ना। तो अभी ये कुछ साग सब्जी मन रखा हे संगवारी हो, ये देखो, कल के मार्केट के लाए हे तो यहीं पे रखा हे, मतलब मैं भुला गे रहूँ कि सब्जी लाए हे तेला जमाना हे, इसे करके दिमाग से निकल गे रहिसे, तो मैं रात में ही जमा लेथों सब्जी मन ला, तो यही मन ला जमाना हे। तो चलो ये मन ला फटाफट जमाथों। संगवारी हो, मोर सुबह के काम ह तो कंप्लीट हो गे रहिसे, पर ना व्लॉग बनात नहीं बने संगवारी हो, लइका ह जगत रथे। तो ये देखो, अभी भी जस्ट मैं नहा के आत हूँ और ये दे जग गे। तो ये दे देखो, खाना भी बनत हे और लइका ला भी धरे हूँ। देख, ये लइका ला सुला दूँ ना तो सोए नहीं है ना, रोत रही। और ऐसे पाओ तो मस्त चुप हे। बहुत डिफिकल्ट होथे संगवारी हो। और देखो, कपड़ा मन भी ना आधा सुखा हे, वो बाल्टी में भी कपड़ा मन रखाए छे। मात्र ना ये रोवत रथे तेकर वजह से, और रोवत रथे ना तो मोला छोड़े नहीं, वहाँ एकदम कल्लई लगथे, मोर लइका ह रोवत हे करके, तो सब काम ला छोड़ के एला पकड़े बर चले जाथे। यही मोर से गलती होथे। कैसे सोनू? देखो, अभी बिंदी सिंदूर कुछ भी नहीं लगे, जस्ट नहा के आवत हूँ यहाँ तक ना बेटा, मम्मा को तैयार नहीं होना है, मेरा भोबलू तैयार है। और कैसे है देखो ना लल्ला, इधर देख ना बेटा, नहीं देखेगा। तो संगवारी हो, अभी हो गए शाम के बेरा, हो गए लगभग बजत हे 7:45 होत हे, वो देखो 7:45 होत अभी शाम के। तो अभी हमन जाबो हमर घर तीर के पास में जो दुर्गा माता के मंदिर है ना, के 45 के हमें, 7:45 के हम का? आई, 6:45 होत संगवारी हो, धोखा हो गे रहिसे मोर से आज। 6:45 होत तो 7:45 होत के मम्मी याद दिलात, 45 होत के। तो मम्मी, मैं और बाबू हमन तीनों झन जाबो दुर्गा माता के मंदिर जो पास में हे तिहाँ। संगवारी हो, मम्मी ह अभी दुर्गा माता मंदिर में जाए के लिए कुछ ये प्रसाद वरसाद और दिया वगैरह अभी तैयार करत हे ना मम्मी? हाँ। बोला देखो संगवारी हो, अपन दादाजी के साथ में इसने काउंटर में खड़े होथे ना, और मस्त खेलत रथे। और दुकान में ही आए पर सबसे ज्यादा रोथे, दुकान में आहूँ करके। कैसे बाबू? दुकान में इस तान कोनो नहीं देखना हे ओला, वहाँ सामान मन ला देखा टांग टांग के। वैभव, वैभव, ए लल्ला। देखो, मम्मी ह दीपक वगैरह तैयार करके रख डाली माता रानी में ले जाए के लिए। चल बाबू, वो तो दुकान में था, नहीं जाऊँ करके कहते। शानू, कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? पहले बता, कहाँ जा रहे हैं बेटा? मंदिर जा रहे हैं हम लोग माता के दर्शन करने के लिए। हाँ बेटा। जय माता दी। जय माता दी। बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। और खुश रहते घूमे के नाम में वहाँ। अरे हो मम्मी, अउ मैं चले हमन दोनों झन मंदिर, दोनों झन नहीं, तीनों झन, बाबू भी है, अब तो भुला जाथों ओला। घर के पास ही में है मंदिर, हाँ, आप मन ला कई बार वो मंदिर के दर्शन भी करा दे हों, पर नया सब्सक्राइबर हो ना, ओमन ह अभी हमर मन के साथ में माता रानी के दर्शन कर लू। और अभी तो नवरात्रि के पावन पर्व भी चलत हे, तो बधाई नहीं देहूँ आप मन ला। तो नवरात्रि के पावन पर्व के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। कैसे मम्मी? हैं? मम्मी सुनत नहीं है। हाँ। नवरात्रि पर्व के शुभकामनाएं मम्मी। नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना सब संगवारी मन ला। ना तो चलत नहीं है, परसों दिन तक। निकल, निकल। तो संगवारी, फाइनली हमन माता रानी के दरबार में पहुंच चुके हन। और ये रहे पानी। बहुत अच्छे भाई। हैं? कैसा जी? ओए महाजन। ओए, वो लाल मंदिर। खेलो, खेलो बेटू। नहीं जाओ कहती से। हाँ। हाँ। बाहर ला अच्छा बोलथे हाँ। अरे, कोई ना, ना, तो ओकर दादा बुलाती तो नहीं जाओ। हाँ। आरती नहीं होय ना अभी? बेटा, वैभव। फाइनली हमन माता रानी के भी दर्शन कर लेन, अब बाबू भी दर्शन कर लेन। सोनू, काथी जावे? खुशी के मम्मी ल भेजबे के खाओ। मम्मी, आज कौन सा दिन है? चंद्रमा एकदम आधा असन दिखे, आधा का आधा एकदम। वो देख, वो देख, वो देख, वो देख। अरे देखो, एला दूज के चांद हरे करके बोलथे मम्मी हा। अरे हो, दूज के चांद के दर्शन करना चाहिए करके बोलथे हमर यहाँ के मम्मी हा। तो ओकर जैसे हाँ, हमन एकदम अचानक से देखे ना, त मम्मी ल पूछे, त मम्मी बताइस, त दोनों झन हमन दर्शन कर ले हन। चला। दूज के चांद के भी दर्शन कर डरे हन। मतलब एकदम अचानक से देखे ना, त मम्मी ल पूछे, "मम्मी, ऐसे दिखत त का रे? मतलब चांद आज कौन सा दिन है?" करके। तो मम्मी बताइस कि दूज के चांद का दर्शन करना चाहिए। शंकर जी के जो जटा रहथे ना, वहाँ पे ऐसे देखो, ऐसे करके चांद निकले तो दूज के चांद हरे बोलथे मम्मी। बहुत महत्वपूर्ण रथे वो चांद, है ना मम्मी? हाँ, वो बहुत महत्वपूर्ण रथे, दर्शन करना चाहिए दूज के चांद के। साक्षात शंकर भोलेनाथ के दर्शन हो जाथे संगवारी हो। हाँ, तो मतलब जे मन ला पता होही, ते मन तो बिल्कुल करे करो। प्रसाद दे देना। हाँ, तो मम्मी पापा ला प्रसाद दूँ। ये देखो, चलो प्रसाद दे लेथों, ओकर बाद फिर मिलत हूँ आप मन से। तो वैभव भी ये प्रसाद खाएगा। कैसे वैभव? स्वाद बस देहे ना, नहीं रहे डाले हस मम्मी शक्कर। डाले है ना। शक्कर डाले हो? प्रसाद ला, रहे ला, मिश्री ला? अटक तो जाही मम्मी। एकदम छोटा सा डाले हो, प्रसाद दे दे पापा ला। हाँ। ए, आवत हो प्राणनाथ। अब आना जी, खोल दे दरवाजा, त आवत नहीं है। कहाँ गे प्राणनाथ, मोला छोड़ के? हाँ, काम धाम में गे रहे जी। मोला छोड़ के चल देथस जी, ते हाँ, दिन भर वो। हाँ। छोड़ के चल देथस। ओ। का? किडनी की इंजेक्शन लगाओ रे। गौ। हाँ। सही लगा जी, पिराइस जी, पिराइस जी। हाँ? पिराइस जी। ये देख सबूत। लगा का तो करूल साथ में धर के आहे। प्रसाद के बाद में संगवारी हो, अभी बनत हे चाय। संगवारी हो, अभी सब्जी में बनत हे टमाटर के चटनी। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुकी है, किचन के साफ सफाई करके पूरा फिनिश काम ल अपन खत्म करके अभी आगे और थोड़ा सा रिलैक्स हो गए हम, है ना। तो संगवारी हो, आगे आप मन ला ना मोर मितान भैया यहाँ के, मतलब कि दिलीप कुमार देवांगन यहाँ के भैया के आप मन ला शादी के वीडियो देखे बर मिलही, तो बहुत ही ज़्यादा मज़ा और एंजॉय होने वाला हेबे, है ना। तो आप मन हमर वीडियो के माध्यम से आप मन भी मोर साथ में एंजॉय करो वीडियो ला देख के भाई, है ना। तो वीडियो में आप मन ह लगातार एकदम कंटिन्यू आप मन ह बने रहू मोर ब्लॉग में, है ना, कहीं छोड़ के मत जाहू। तो ये वाले वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आगे होही तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।